मोला बगिया के फूल बना देते राम। कोनो तोड़ के मंदिर मा चढ़ा देते राम। कोनो तोड़ के मंदिर मा चढ़ा देते राम। मोला बरपी बर के लखन सिया रामचंद्र शंकर। ब्रह्म जो व्यापक बिरज अजय अकल अनीह अभेद। सो कि देह धरि होई नर, जाहि न जानत बेद। सियावर रामचंद्र की जय। माता सती के मन में संदेह होथे। भगवान शंकर जी ह राम के दर्शन पाके पुलकायमान हे। चराचर के स्वामी जगतपति त्रिलोकीनाथ के मन दर्शन हो गे, कहिके माता सती के मन में संदेह होथे। काबर संदेह होथे? ओला ऑटोमेटिक डिग्री प्राप्त हे। जैसे कोई डॉक्टर जो है डिग्री प्राप्त करके डॉक्टर बनथे, अउ ओकर डॉक्टरिन ह अढ़ी हे, तभो ले ओला डॉक्टरिन कथे, कुछु नहीं जाने तभो ले ओला डॉक्टरिन कथे। वैसने किसम के भगवान शंकर जी ह जगत पिता हे, जगदीश्वर हे, लेकिन माता सती ह न साधना करे हे, न उपासना करे हे, न तपस्या करे हे। भगवान शंकर के साथ शादी हो गे, वो ह जगत जननी बन गे हे, आदि शक्ति जगदम्बा कहलावत हे। लेकिन राम कथा नहीं सुने हे। आज सत्संग में गे हे कुंभज ऋषि आश्रम में, राम कथा नहीं सुनिस, एती ओती घूम के टहल के बिता दिस। और जब वापस आइस ना, लहुटत हे उहाँ ले, मुनि सन बिदा मांग त्रिपुरारी, तब सारी प्राथमिकता समाप्त हो गे, केवल दक्ष कुमारी रहि गे। और जब गिस ना सत्संग में भगवान कथा सुने बर, तो जग जननी भवानी, ऐसे महत्व दे रिहिस ओकर। जगत जननी हे, भवानी हे, पूजे अखिलेश्वर जानी, संग सती जग जननी भवानी। अउ बाद बिदा मांग के वापस आइस ना, तो ओकर सारी प्राथमिकता खतम हो गे, डिग्री नहीं प्राप्त होय हे, बाप के बेटी रहि गे वो ह। तो आज वही माता सती जो है संदेह करत हे भगवान शंकर जी के हृदय में जो पुलकायमान होथे ना आनंद, जो व्यापक है ब्रह्म है, ब्रह्म कहलाने वाला, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम तिमहि प्रगट होई मइ जाना, अइसे कथे। वो देह कैसे धारण करही? अव्यक्त कहलाने वाला, अगोचर कहलाने वाला शरीर धारण कैसे करही? जाहि न जानत वेद, जेला वेद घलो नहीं जाने, वो मानव तन कैसे धारण कर सकथे? हो सकथे विष्णु भगवान ह नर तन धारण करे होही, लेकिन वो तो सर्वज्ञ है त्रिपुरारी के साथ। त्रिपुरारी के समान, भगवान शंकर के समान वो ह अंतर्यामी है। विष्णु भगवान सब जानथे, जैसे भोलेनाथ बर स्वामी जानथे, वैसने विष्णु भगवान त्रिपुरारी हे, तो अगर अवतार ले होही, ये जनम धरे होही, त खोजई सो कि अज्ञ हुई नारी। नारी ह खो गे हे, ओला कइसे किसम के खोजही? जान डारतिस अंतर्यामी ते ह कि कते कर गे हे, तेला जान डारतिस, खोजे के जरूरत नइ पड़तिस। काबर ज्ञान धाम श्रीपति असुरारी। विष्णु भगवान ज्ञान के धाम हे, चार वेद, छह सात 18 पुराण जेकर महिमा ल गाथे, वो विष्णु भगवान नइ हो सके। अब ये डहार मन में तर्कना करत हे माता सती हा, शंभु गिरा पुनि मृषा न होई। अब भगवान शंकर जी हा जेला प्रणाम कर दे हे, वो जय सच्चिदानंद जग पावन कहिके, वो झूठ नइ हो सके। सही बात होही तब प्रणाम करे हे, जय सच्चिदानंद जग पावन कहिके। सही भगवान हे, पार परमात्मा हे तब। शिव सर्वज्ञ जान सब कोई। भगवान शंकर जी तो सब जानथे, सर्वज्ञ हे। अस संशय मन भयो अपारा। माता सती के मन में संशय छा गे, ये हरे त वो हरे, ये हे त वो हरे, अइसे कहिके संशय शंका करे ल धर लिस। होई न हृदय प्रबोध प्रचारा। नाना प्रकार से अपन मन ल समझाए के कोशिश करथे, लेकिन नइ समझे वो ह, अपन आप में समझ नइ सकत हे। एक बार का होथे, एक झन मछुआरा ह मछरी मारत मारत थक जथे अउ निकल करके अपन माँ के गोदी में सिर रख करके बइठे रथे वो ह। उन्हें शंका कइसे होथे, तेला बतात में एक छोटे से दृष्टांत के रूप में। वो मछरी मरइया हे, थक गे हे बेचारा हा, अउ ओकर माँ हा ओकर बर पानी खाना धर के गे हे, अउ थकावट लागिस त अपन माँ के गोदी में सिर रख करके बइठे हे। अउ ओकर बगल से दुरिहा ले एक झन साधु महात्मा हा जावत रहय। वो हा देख के मन में शंका करत हे। वो साधु के मन में शंका होथे कि कैसा दुष्ट पापी है, कैसा निर्लज है। एक स्त्री के जो है, माने सिर में, ये जंघा में सिर रख करके सोया हुआ है। अब मैं आवत हे तहू ल नइ देखत हे, आदमी हलचल होत हे तहू ल नइ देखत हे, कितना बेशरम है। अइसे मन में शंका करत हे, अइसे अइसे शंका करत करत आगे, तीर में आगे, तभो ले वो सोए हे बेचारा ह। अउ ओकर मन में एक शंका जो है बढ़ गे, अउ आके पूछथे, "अरे बाबू, ये तुम्हारा कौन लगता है?" वो लड़का कथे, "ये तो मोर माँ हरे।" अउ बगल में बोतल में जो पानी रहय नहीं, ओला उहू ल देख के शंका करत रहय, कैसा दारू पीने वाला है ये, और दारू के बोतल भी रखा है, कैसा अय्याशी करने वाला है, ये शंका मन में साधु के। अउ जाए बार, नजदीक में जाए बार पता चलथे कि ओकर महतारी ह पानी अउ रोटी लाने हे, अउ थकावट के कारण से माँ के गोद में सोए हे सिर रख करके। वो साधु जो है पानी पानी हो गे। बिना सोचे समझे किसी के ऊपर दोष आरोपण नहीं लगाना चाहिए। ये मन के शंका जो है बड़ा विचित्र होथे। अइसने माता सती ह मन में शंका करत हे अउ अपने आप में समझाए कोशिश करत हे, लेकिन नहीं समझ आत हे अउ उलझन में पड़ जावत हे। यद्यपि प्रगट न कहे भवानी, हालांकि जो है माता सती ह प्रगट नहीं कहत हे, लेकिन भगवान शंकर जी जान डरिस। अंतर्यामी सती के मन के दशा ल जान डरिस भैया। सुनहु सती तव नारी सुभाऊ, सती के मन के बात ल जान करके भगवान शंकर जी ह ओकर शंका के निवारण बर जो है समझात हे। अस संशय न धरिय उर काऊ, अइसे शंका कभी बिना देखे, बिना परखे, बिना सोचे समझे शंका नहीं करना चाहिए। जेकर कथा ल हम ह अभी अगस्त ऋषि के आश्रम से सुन के आवत हन, अउ जेकर भक्ति के बारे में, परमात्मा के भक्ति के बारे में वो संत ल मैं बताए हंव, कुंभज ऋषि ला, उही हे मोर इष्ट देव हे राम हे। जय सच्चिदानंद जग पावन के प्रणाम करे हंव सती, इही मोर इष्ट देवता हे, इही मोर राम हे। अवतार ले हे भूमि के भार उतारे बर। सेवत जाहि सदा मुनि धीरा, जेकर साधु संत ऋषि मुनि ज्ञानी बड़े बड़े संत जो हे, जेकर सदा सेवा बजात रथे, ये वही राम हे। लेकिन माता सती के मन में बैठबे नहीं करत हे, काबर वो राम कथा नहीं सुने हे। ओकरे सेती कथे भैया, राम कथा सुनो, राम के लीला सुनो अउ समझो, तभे जो है संसार में भगवान के अवतार ले के कारण ल समझ सकबो कि भगवान कैसे अवतार लेथे, भगवान कौन रूप में हमला मिल जाही। ना जाने किस भेष में नारायण मिल जाए, एकर अनुभूति कब होही? भगवान शंकर जी समझावत हे, माता सती समझत नहीं है। भगवान शंकर जी कोन हे? विश्वास। अउ माता सती कोन हे? श्रद्धा। श्रद्धा ला शंका हो गए हे, विश्वास हा समझावत हे श्रद्धा ला, लेकिन समझ नहीं आवत हे। मुनि धीर जोगी सिद्ध संत विमल मन जेहि ध्यावही। सती, बड़े बड़े धीर जोगी साधु संत ऋषि मुनि ज्ञानी मन हा सदा वो राम के ध्यान करथे। अउ चार वेद, छह सात 18 पुराण नेति नेति कह करके ओकर महिमा के वर्णन करथे। सोई राम व्यापक ब्रह्म भुवन, वही राम है जो साकार रूप में अवतार लेकर के नर लीला करत हे। सुनहु प्रियाव्रत रुचिर सुशीला, मैं कछु करब ललित नर लीला। ये नर लीला देखावत हे। नारद बचन सत्य सब करिहौं। नारद जी श्राप दे दे हे, मम अपकार कीन्ह तुम भारी, नारी विरह तुम होब दुखारी। नारी के विरह में जंगल जंगल तहूँ दुख होए लागी, घूमे लागी। मोला बेंदरा बना दे प्रभु, सिलनिधि के राजा राजभवन में बेंदरा के मुंह दे दे। कपि आकृति मम कीन्ह हमारी, करिहैं किस सहाय तुम्हारी। बेंदरा भालू तोर सहायता करही। ऐसे नारद जी के श्राप ल अंगीकार करके भगवान जो है अवतार लेके ओकर श्राप ल सत्य करे बर घूमत हे नारी के विरह में। लागन उर उपदेश यद्यपि कहे शिव बार बहुत। उपदेश के असर नहीं होत हे, एक बार नहीं कई बार रिपीट कर दे, भगवान शंकर जी समझाए के कोशिश कर रहिस, लेकिन राम कथा सुने नहीं, तेकर सेती संदेह होथे मन में। असर उपदेश का क्या होगा, जब भरी अज्ञानता है मन में। दिखाई मुँह कहाँ से देगा, जब जमी है मैल दर्पण में। दर्पण में मैल जमे हे तो चेहरा कहाँ दिखही? वैसने किस्म के मन मलिन हो गए हे, मन कुंठित हो गए हे, भ्रमित हो गए हे माता सती के। भगवान शंकर जी के उपदेश जो है समझ नहीं आवत हे, राम कथा सुनेच नहीं हे। आँखी के देखब, कान के सुनब, कान में सुने नहीं हे, आँखी में देखत हे, लीला करत हे, तेला देखत हे, अउ चरित्र नहीं सुने हे। तो बोले बिहसि महेश हरि माया बल जान जिया। भगवान शंकर जी मुस्कुरा देथे, कथे कि ये तो हरि माया है, हरि इच्छा भावी बलवाना, हृदय विचारत शुंभ जाना। तो भगवान शंकर जी का कथे, एक भजन के बाद बताए कोशिश करबो, भगवान शंकर जी का बताथे सती ला। सियावर रामचंद्र की जय। हाँ, अनिता बाई यादव द्वारा भगवान के चरणों में सप्रेम 20 रुपये सप्रेम भेंट हुए हैं। और इसी कड़ी में लखन लाल नेताम, ग्राम देवगांव के 50 रुपये समर्पण करते हैं। इन दानदाताओं को बार बार धन्यवाद। भगवान लोगों की मनोकामना जो है पूरा करें और हम संत समाज की ओर से बार बार धन्यवाद। लखन सिया राम शंकर हरि ओम। सुमिरन दीप जलाइ के धरु हृदय में ध्यान। शरण पड़े की लाज रखे, हे मेरे। राम भजन ला गावे संगी, अरे हम सबके कल्याण। बोलत पंछी